ॐ वन्दिदव्ये नमस्कृत्य वरदाभयशोभितं तदज्ञां शरणं गच्छ शीघ्रं मोचं ददातु मे बन्दिकमलपत्राक्षि लौहं शृङ्खलाभञ्जिनीं प्रसादं कुरु मे देवी शीघ्रं मोचं ददातु मे त्वं वन्दि त्वं महामाया त्वं दुर्गा त्वं सरस्वती त्वं देवी रजनी चैव शीघ्रं मोचं ददातु मे त्वं ह्रीं तमोश्वरी देवी ब्रह्मणि ब्रह्मवादिनी त्वं वैकल्पक्षयं कर्त्री शीघ्रं मोचं ददातु मे देवी धात्री धरित्री च धर्मशास्त्रार्थभाषिणीं दुःश्वासाम्बरागिणीं देवी शीघ्रं मोचं ददातु मे नमोऽस्तु ते महालक्ष्मी रत्नकुण्डलभूषिता शिवस्यार्धाङ्गिनी चैव शीघ्रं मोचं ददातु मे नमस्कृत्य महादुर्गा भयत्तु तारिणीं शिवां महादुःखहरां चैव शीघ्रं मोचं ददातु मे इदं स्तोत्रं महापुण्यं यः पठे नित्यमेव च सर्वबन्धविनिर्मुक्तो मोक्षं च लभते क्षणात्। ॐ वन्दिदव्ये नमस्कृत्य वरदाभयशोभितं तदज्ञां शरणं गच्छ शीघ्रं मोचं ददातु मे बन्दिकमलपत्राक्षि लौहं शृङ्खलाभञ्जिनीं प्रसादं कुरु मे देवी शीघ्रं मोचं ददातु मे त्वं वन्दि त्वं महामाया त्वं दुर्गा त्वं सरस्वती त्वं देवी रजनी चैव शीघ्रं मोचं ददातु मे त्वं ह्रीं तमोश्वरी देवी ब्रह्मणि ब्रह्मवादिनी त्वं वैकल्पक्षयं कर्त्री शीघ्रं मोचं ददातु मे देवी धात्री धरित्री च धर्मशास्त्रार्थभाषिणीं दुःश्वासाम्बरागिणीं देवी शीघ्रं मोचं ददातु मे नमोऽस्तु ते महालक्ष्मी रत्नकुण्डलभूषिता शिवस्यार्धाङ्गिनी चैव शीघ्रं मोचं ददातु मे नमस्कृत्य महादुर्गा भयत्तु तारिणीं शिवां महादुःखहरां चैव शीघ्रं मोचं ददातु मे इदं स्तोत्रं महापुण्यं यः पठे नित्यमेव च सर्वबन्धविनिर्मुक्तो मोक्षं च लभते क्षणात्। ॐ वन्दिदव्ये नमस्कृत्य वरदाभयशोभितं तदज्ञां शरणं गच्छ शीघ्रं मोचं ददातु मे बन्दिकमलपत्राक्षि लौहं शृङ्खलाभञ्जिनीं प्रसादं कुरु मे देवी शीघ्रं मोचं ददातु मे त्वं वन्दि त्वं महामाया त्वं दुर्गा त्वं सरस्वती त्वं देवी रजनी चैव शीघ्रं मोचं ददातु मे त्वं ह्रीं तमोश्वरी देवी ब्रह्मणि ब्रह्मवादिनी त्वं वैकल्पक्षयं कर्त्री शीघ्रं मोचं ददातु मे देवी धात्री धरित्री च धर्मशास्त्रार्थभाषिणीं दुःश्वासाम्बरागिणीं देवी शीघ्रं मोचं ददातु मे नमोऽस्तु ते महालक्ष्मी रत्नकुण्डलभूषिता शिवस्यार्धाङ्गिनी चैव शीघ्रं मोचं ददातु मे नमस्कृत्य महादुर्गा भयत्तु तारिणीं शिवां महादुःखहरां चैव शीघ्रं मोचं ददातु मे इदं स्तोत्रं महापुण्यं यः पठे नित्यमेव च सर्वबन्धविनिर्मुक्तो मोक्षं च लभते क्षणात्। ॐ वन्दिदव्ये नमस्कृत्य वरदाभयशोभितं तदज्ञां शरणं गच्छ शीघ्रं मोचं ददातु मे बन्दिकमलपत्राक्षि लौहं शृङ्खलाभञ्जिनीं प्रसादं कुरु मे देवी शीघ्रं मोचं ददातु मे त्वं वन्दि त्वं महामाया त्वं दुर्गा त्वं सरस्वती त्वं देवी रजनी चैव शीघ्रं मोचं ददातु मे त्वं
ह्रीं तमोश्वरी देवी ब्रह्मणि ब्रह्मवादिनी त्वं वैकल्पक्षयं कर्त्री शीघ्रं मोक्षं ददातु मे देवी धात्री धरित्री च धर्मशास्त्रार्थभाषिणीं दुःश्वासाम्बरागिणीं देवी शीघ्रं मोक्षं ददातु मे नमोऽस्तु ते महालक्ष्मी रत्नकुण्डलभूषिता शिवस्यार्धाङ्गिनी चैव शीघ्रं मोक्षं ददातु मे नमस्कृत्य महादुर्गा भयत्तु तारिणीं शिवां महादुःखहरां चैव शीघ्रं मोक्षं ददातु मे इदं स्तोत्रं महापुण्यं यः पठे नित्यमेव च सर्वबन्धविनिर्मुक्तो मोक्षं च लभते क्षणात्। ॐ वन्दिदेव्ये नमस्कृत्य वरदाभयशोभितं तदज्ञां शरणं गच्छ शीघ्रं मोक्षं ददातु मे वन्दिकमलपत्राक्षि लौहं शृङ्खलाभञ्जिनीं प्रसादं कुरु मे देवी शीघ्रं मोक्षं ददातु मे त्वं वन्दि त्वं महामाया त्वं दुर्गा त्वं सरस्वती त्वं देवी रजनी चैव शीघ्रं मोक्षं ददातु मे त्वं ह्रीं तमोश्वरी देवी ब्रह्मणि ब्रह्मवादिनी त्वं वैकल्पक्षयं कर्त्री शीघ्रं मोक्षं ददातु मे देवी धात्री धरित्री च धर्मशास्त्रार्थभाषिणीं दुःश्वासाम्बरागिणीं देवी शीघ्रं मोक्षं ददातु मे नमोऽस्तु ते महालक्ष्मी रत्नकुण्डलभूषिता शिवस्यार्धाङ्गिनी चैव शीघ्रं मोक्षं ददातु मे नमस्कृत्य महादुर्गा भयत्तु तारिणीं शिवां महादुःखहरां चैव शीघ्रं मोक्षं ददातु मे इदं स्तोत्रं महापुण्यं यः पठे नित्यमेव च सर्वबन्धविनिर्मुक्तो मोक्षं च लभते क्षणात्। ॐ वन्दिदेव्ये नमस्कृत्य वरदाभयशोभितं तदज्ञां शरणं गच्छ शीघ्रं मोक्षं ददातु मे वन्दिकमलपत्राक्षि लौहं शृङ्खलाभञ्जिनीं प्रसादं कुरु मे देवी शीघ्रं मोक्षं ददातु मे त्वं वन्दि त्वं महामाया त्वं दुर्गा त्वं सरस्वती त्वं देवी रजनी चैव शीघ्रं मोक्षं ददातु मे त्वं ह्रीं तमोश्वरी देवी ब्रह्मणि ब्रह्मवादिनी त्वं वैकल्पक्षयं कर्त्री शीघ्रं मोक्षं ददातु मे देवी धात्री धरित्री च धर्मशास्त्रार्थभाषिणीं दुःश्वासाम्बरागिणीं देवी शीघ्रं मोक्षं ददातु मे नमोऽस्तु ते महालक्ष्मी रत्नकुण्डलभूषिता शिवस्यार्धाङ्गिनी चैव शीघ्रं मोक्षं ददातु मे नमस्कृत्य महादुर्गा भयत्तु तारिणीं शिवां महादुःखहरां चैव शीघ्रं मोक्षं ददातु मे इदं स्तोत्रं महापुण्यं यः पठे नित्यमेव च सर्वबन्धविनिर्मुक्तो मोक्षं च लभते क्षणात्। ॐ वन्दिदेव्ये नमस्कृत्य वरदाभयशोभितं तदज्ञां शरणं गच्छ शीघ्रं मोक्षं ददातु मे वन्दिकमलपत्राक्षि लौहं शृङ्खलाभञ्जिनीं प्रसादं कुरु मे देवी शीघ्रं मोक्षं ददातु मे त्वं वन्दि त्वं महामाया त्वं दुर्गा त्वं सरस्वती त्वं देवी रजनी चैव शीघ्रं मोक्षं ददातु मे त्वं ह्रीं तमोश्वरी देवी ब्रह्मणि ब्रह्मवादिनी त्वं वैकल्पक्षयं कर्त्री शीघ्रं मोक्षं ददातु मे देवी धात्री धरित्री च धर्मशास्त्रार्थभाषिणीं दुःश्वासाम्बरागिणीं देवी शीघ्रं मोक्षं ददातु मे नमोऽस्तु ते महालक्ष्मी रत्नकुण्डलभूषिता शिवस्यार्धाङ्गिनी चैव शीघ्रं मोक्षं ददातु मे नमस्कृत्य महादुर्गा भयत्तु तारिणीं शिवां महादुःखहरां चैव शीघ्रं मोक्षं ददातु मे इदं स्तोत्रं महापुण्यं यः पठे नित्यमेव च सर्वबन्धविनिर्मुक्तो मोक्षं च लभते क्षणात्।